कैसे यार नितेश, अकेला अकेला खात हस यार? महूं ल दे न भाई। ये साले जी छुट्टा कति बर ले आगे गा? ये ले। दे ना गा, दुए दाना खाहूं। ओ नितेश भाई, ओ समारू ह भाग गे। ए ददा, देखा तो घोर कलजुग रे भैया। वो बुढ़त काल में टूरी लेके भागत हे। अउ यहाँ हमला जवानी में छोकरी छोकरी, एक झन डोकरी तक नहीं मिलत हे। मैं तो मुंह दिखाए काबिल नहीं हूँ अभी। काहे मोरे गांव भागे ना। ओहो। चुप बे, ओ टूरी धर के नहीं भागे, ओकर गोड़ ह टूट गे रिहिस ना, त रेंगे नहीं सकत रिहिस हे। त आज ओकर पट्टी ह खुलिस हवय, त भाग के देखत हवय, ओकर गोड़ ह ठीक होगे कि नहीं। त पहिली बता रहिस ना, वैसे मैं जानत रहे हूँ, सज्जन पुरुष हरे, इसने गलत काम नहीं कर सके। ले ठीक है, जात हूँ यार। अरे मोर गुटखा ल तो दे दे भाई। कैसे बात करथस यार, अभीच्चे तो दे हूँ। नहीं दे हस यार, त कैसे बात करथस? दे हाँ भाई, एकर कर पूछ ले नहीं ते। हाँ जी, मोर गुटखा दिस जी। मैं त अभी आया हूँ जी, दिस होही त मैं का जानव? बैगन। जतका दे नहीं ततका के इंजाम लगाथस यार, भाई के जात हूँ मैं, हाँ। रुक। ए काय? साले तोर जैसे जी छुट्टा मन के सेती ना, जैसे ट्रेन में डब्बा ल बांध के रखे ना, तैसने मैं रास ल बांध के रखथंव। चल निकल बे।